छत्तीसगढ़ म ए दिन बड़ा धूमधाम अउ उत्साह के साथ चैत्र नवरात्रि पर्व मनाया जात हे। वैसे तो छत्तीसगढ़ म भगवती माता दुर्गा के अलग-अलग रूप म विराजमान कई शक्तिपीठ अउ सिद्धपीठ स्थापित हे, लेकिन आज हम आप ला राजधानी रायपुर स्थित श्री राजराजेश्वरी माँ महामाया देवी के दर्शन कराने वाला हन। त आवव चलथन। जय जोहार संगवारी हो, मया के बोली म आप मन के स्वागत हे। आज हमन आ चुके हन रायपुर के ऐतिहासिक धरोहर महामाया मंदिर म। जी हाँ, आवव आप ला दर्शन कराबो अउ एखर जानकारी भी आप ला देबो। तो आवव चलथन। शहर के बीचों बीच पुरानी बस्ती म बने माँ महामाया मंदिर पहली नजर म तो ये कोनो आम मंदिर जैसे ही लगथे, लेकिन मंदिर ले जुड़े इतिहास एला खास बनाथे। त आवव महामाया मंदिर के इतिहास ला लेके बात करथन मंदिर के पुजारी मनोज शुक्ला ले। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन माता महामाया मंदिर के पुजारी के पास। त आवव ओखर ले बात करबो। का नाम हे आप मन? पंडित मनोज शुक्ला, महामाया मंदिर, रायपुर। अच्छा, ये बताओ, कब ले हो यहाँ पे? मैं बाल्यावस्था से ही यहाँ माता रानी के सेवा में आए हूँ। पढ़े बर मैं अपन ग्रामीण क्षेत्र से, मैं एक बेमेतरा जिला साजा क्षेत्र के एक ग्रामीण अंचल के निवासी हूँ। मैं आज 25-26 साल से भगवती समलेश्वरी माता के सेवा में लगे हूँ। ये बताओ, ये दरी नवरात्रि कैसे मनाया जात हे महामाया मंदिर में? जैसे हमर छत्तीसगढ़ राज्य के राजधानी के ये बहुत बड़े सिद्ध पीठ और शक्ति पीठ के रूप में पूरा भारत देश में भगवती महामाया के प्रताप ह जागृत हवय। सबो जानथे यहाँ के महिमा ला, एकरे कारण यहाँ भीड़ दिन ब दिन बढ़त जाथे। अउ यहाँ महामाया में जेन पुराना, जेन प्राचीन समय से जेन चले आवत रहिस हे पूजन पद्धति, वही ला ही आज भी पूरा करे जाथे। अउ ओखरे अनुसार ही समस्त पूजा पाठ यहाँ के संपन्न करे जाथे। कहे जाथे कि प्राचीन पद्धति ले जोत जलाए जाथे। हाँ, जैसे कि प्राचीन समय में जब माचिस, लाइटर आदि नहीं रहिस हे, तब ओ समय में दो ठन पथरा के रगड़ के आपस में जेन चिंगारी निकले, उही चिंगारी के आग से समस्त कार्य होवत रहिस हे। आज भी ग्रामीण अंचल में बहुत जगह जंवारा जोत जब बोए जाथे, तो यही प्रक्रिया ला ही अपनाए जाथे। होलिका दहन में भी हमरे गांव में ही जब होलिका दहन होथे, तो माचिस अउ लाइटर के उपयोग नहीं होय, चकमक पत्थर ला आपस में रगड़ करके जब ओकर चिंगारी निकलथे, ओला सेमल के फल के जो रुई निकले रहिथे, ओमा इकट्ठा करथे। वही प्रक्रिया ही हमर महामाया देवी मंदिर में आज भी वो परंपरा के तहत वही पूजन पद्धति ला ही उपयोग करे जाथे। वो चकमक पत्थर के रगड़ से जो चिंगारी निकलथे, वो चिंगारी ला एक छोटे से दीपक ला प्रज्वलित करे जाथे पहली। फिर पूजन कक्ष में सब देवी देवता मन के पूजन करे के बाद ओतका समय परिसर में जो एक 2 साल से 10 साल के बीच के जो छोटे कन्या रहिथे, ओला पूजन कक्ष में बुला करके विधि विधान से वो कन्या के पूजन करे जाथे, साक्षात दुर्गा स्वरूप में मान करके। फिर उही कन्या के हाथ से वो चकमक पत्थर के अग्नि से जो दीपक जलत रहिथे, ओखर माध्यम से फिर हमर मंदिर के जेन प्रधान राज ज्योति हे, ओला प्रज्वलित कराए जाथे, विधि विधान से ओखर पूजन करे जाथे। फिर आम जेन श्रद्धालु मन के जो मनोकामना शुल्क जमा करे रहिथे, अपन नाम से रसीद कटाए रहिथे, वो सब मनोकामना ज्योति ला प्रज्वलित करे के बाद ये नवरात्रि जो है यहाँ से प्रारंभ करे जाथे। पंडित जी, इतिहास के बात करन त हैहयवंशी राजा मन ह ये मंदिर के निर्माण करे रहिस। का ये सच है? जैसे कि प्राचीन समय से ये क्षेत्र ह हैहयवंशी, जेनला कोनो कोनो क्षेत्र में कलचुरी भी कहे जाथे, ये कलचुरी हैहयवंशी राजा के ही राज्य रहिस हे प्राचीन समय में। यहाँ उनकर बहुत लंबा समय तक शासन काल रहे हे। अउ हैहयवंशी राजा मन के कुलदेवी हे भगवती माँ महामाया। महामाया मंदिर आज छत्तीसगढ़ में बहुत जगह हे, लेकिन जहाँ जहाँ पे ओमन अपन राजमहल बनवाइन, जेनला किला गढ़ कहे जाथे, तो वही गढ़ के नाम से ये छत्तीसगढ़ राज्य के नामकरण होए हवय। यहाँ 36 जगह पर राजमहल रहिसे, ओकर संग में लगे हुए महामाया देवी के मंदिर हे, वो उनकर कुलदेवी रहिसे। आज वही भगवती महामाया पूरा छत्तीसगढ़ में जगह जगह पूजे जात हे। पंडित जी, ये बताओ, महामाया मंदिर के नाम महामाया मंदिर कैसे पड़िस? माँ महामाया मूल प्रकृति, सबो देवी मन के ये भगवती जगत जननी मूल हे, प्रकृति हे। एखर से ही बाकी सब देवी मन के समय समय में अलग-अलग लीला करे के लिए अलग-अलग समय, अलग-अलग कालखंड में उखर मन के प्राकट्य जो होए रहिस हे, वो महामाया देवी से होए रहिस हे। महामाया स्वयं भगवान पारब्रह्म परमेश्वर भगवान श्री कृष्ण के योग माया के रूप में ओखर साथ में हमेशा रहय। जैसे जैसे भगवान ह अपन लीला करे बर, ये सृष्टि में रचना करे बर आइस, तो भगवान ह अपन योग माया ला ही से, ओखर सहयोग से ही ये सृष्टि के विस्तार, लीला इत्यादि करे हे। वही योग माया आज महामाया के रूप में विख्यात हे, जेन ला भगवान के बड़े बहिनी के रूप में भी जाने जाथे। अच्छा पंडित जी, ये बताओ कि ए दरी कतना मनोकामना जोत जलाए गे? हमर छत्तीसगढ़ के राजधानी माँ महामाया देवी मंदिर एक तंत्र पीठ, जागृत सिद्ध पीठ के रूप में पूरा भारत देश में प्रचलित हे। यहाँ हर नवरात्रि में ज्योति संख्या जो है वृद्धि में आवत जाथे, बढ़त जाथे। ये बार हमर मंदिर ट्रस्ट ह लगभग 11,000 मनोकामना ज्योति प्रज्वलित कराए के जगह अउ व्यवस्था बना के रखे रहिन हे। ये बार 9,703 कुल टोटल जो है मनोकामना ज्योति, राज ज्योति, प्रधान ज्योति, सबो मिला के अतका प्रज्वलित होए हवय। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं माता महामाया मंदिर के दरबार अंदर, अउ यहाँ पे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती माता विराजमान हे। आओ चलबो, माता महामाया के दर्शन करबो। माँ महामाया मंदिर के इतिहास 14 बछर जुन्ना माने जाथे, जेकर सेती आज घलोक मंदिर म प्राचीन परंपरा जीवंत हे। ये मंदिर के परंपरा हे कि इहाँ के प्रधान जोत वैदिक मंत्रोच्चार के बीच चकमक पत्थर के टुकड़ा ला रगड़ के चिंगारी ले जलाए जाथे। तो संगवारी हो, हमन ह माता महामाया के दर्शन कर लेन। अब बारी हे समलेश्वरी माता के दर्शन करे के। त आवा चलथन, समलेश्वरी माता के दर्शन आप ला कराबो। राजा मन के कुलदेवी हे माँ महामाया। जी हाँ, ये मंदिर हैहय वंश के राजा मोरध्वज ह खास तांत्रिक विधि ले बनवाए रिहिस हे अउ ओखर मन के कुलदेवी हे माँ। पंडित शुक्ला ह बताइस कि माँ के चरण म जेन भक्त सच्चा मन अउ आस्था ले मनोकामना मांगथे, वो ह जरूर पूरा होथे। त आवव, अब चलथन, कुछ भक्त ले बात करथन। तो संगवारी हो, हमर बीच कुछ भक्त मौजूद हवय, आवव ओखर ले बात करथन। का नाम हे आप मन के? मोर श्रीमती आशीष शुक्ला। अच्छा, कहाँ से हो आप मन? रायपुर में ही रहता हूँ। मोर मायका बिलासपुर के है। ये बताओ, कब ले आत हो आप मन? मुझे 30-32 साल हो गए मोर शादी के, तब से हमेशा आवत हूँ। ये मोर बहनी है, छोटे बहनी। का नाम है आपका? मानसी शर्मा। ये पहली बार आए हैं। पहली बार आए हो आप मन। अच्छा, ए बार का मनोकामना मांगे हो आप मन? मेरे बेटा भी 10वीं दिया है, तो उसके लिए। अच्छा, ये बताओ आप मन के माता के महिमा के बारे में बताओ, माता महामाया के बारे में। महामाया, जैसे आपके नाम है महामाया, ओखर महिमा ही अपरंपार है। और कुछु मांगे से कुछु नहीं मिले, अपन मन निर्मल रखो तो सबो मनोकामना पूर्ण करथे मैया। मैया सब जानथे। अच्छा, ये बार उपवास हो आप मन? मैं 9 दिन के तो नहीं हूँ, शारीरिक व्याधि के कारण, लेकिन परेवा रहिथों और अष्टमी रहिथों, लेकिन दर्शन करे बर जरूर आथों। अच्छा, माता महामाया के बारे में का जानथो आप मन? माता महामाया के बारे में बहुत तो नहीं जानत हूँ, लेकिन इतना जरूर जानत हूँ कि माया बहुत है अपरंपार मैया के, और जो मनोकामना मांगो वो जरूर पूरी करथे। मैया सबला समझथे, और मैया के कारण हमर रायपुर के कितना प्रगति होवत हे, एला सब झन जानत हे। हमर बीच अउ भक्त मौजूद हे, त आवा बात करथन। का नाम है आप मन के? बजरंग बंसल। अच्छा, ये बताओ कि कब ले आत हो आप मन महामाया मंदिर? हर बार आते हैं, हर साल जब जब माता रानी का नवरात्रि आते हैं। ए बार कौन तरीका से आप मन नवरात्रि के त्योहार मनात हो? बस माता रानी जब जब बुलाती है और उनके दर्शन कर लेते हैं और ऐसे ही माता रानी के चरणों में उपहार लेके चढ़ा देते हैं, बाकी आशीर्वाद की कामना करते हैं। का नाम है आप मन के? देवेश अग्रवाल। अच्छा, कब से आत हो आप मन? हम लोग आज 15 साल हो गया, हर दोनों नवरात्रि में दर्शन करने जरूर आते हैं। अच्छा, ये बताओ, माता के महिमा के बारे में बताओ। हैं? माता के महिमा के बारे में। माता का महिमा कोई गुणगान कर ही नहीं सकता, इतने गुणगान है उनके। मैं छोटे से शब्दों में आपको क्या बता पाऊंगा, बताइए आप। इनके तो बहुत शक्ति रूपा है ये, मातृ रूपा है, सभी शक्ति रूपा है ये। इनके गुण के बारे में, और महामाया मंदिर में बहुत शक्ति है, बहुत बड़ा शक्ति है यहाँ। जो भी मांगता है आदमी, जरूर मिलता है उसको। तो संगवारी हो, हमर बीच कुछ भक्त मौजूद हे, ओखर मन ले बात करबो, त आओ चलथन। का नाम हे आप मन? नीलिमा जोशी। अच्छा, ये बताओ, कब ले आत हो यहाँ पे? मैं बचपन से आ रही हूँ, मेरे पापा यहाँ से जुड़े हुए थे। मैं क्लास 3 से यहाँ आ रही हूँ। माता की महिमा तो अपरंपार है, है ना? उनकी हमसे बहुत विश्वास है, हम बचपन से जुड़े, हमारी पूरी मनोकामना यहाँ से होती है। और अब उनकी महिमा अपरंपार ही है, है ना? आगे क्या बोलूँ मैं उनके बारे में? अच्छा, आप मन उपवास तो होहू? मैं उपवास पहले रखती थी, अब नहीं रखती उपवास। तो हमर बीच एक अउ भक्त मौजूद हे, ओखर ले बात करबो। का नाम हे आप मन? विजय लक्ष्मी मिश्रा। अच्छा, ये बताओ, कहाँ ले हो आप मन? हैं? कहाँ ले हो आप मन? मैं डगनिया में। कब ले आत हो आप मन यहाँ? बचपना से, क्लास 3 से। माता महामाया के बारे में बताओ कुछ हमन। मातेश्वरी के लीला अपरंपार हे, पूरा हर काम मनोकामना पूर्ण होथे यहाँ आए से। आपो के मनोकामना पूर्ण होए हे? बिल्कुल, बिल्कुल। ये तो मनोकामना बर नहीं आए ना, वो पूरा करथे ये। हाँ, हाँ। तो संगवारी हो, आज हमन आए रहेन माता महामाया मंदिर, जेखर दर्शन आप ला कराएन, साथ माँ समलेश्वरी माता के दर्शन कराएन, एखर इतिहास के बारे में बताएन। तो संगवारी हो, अइसने ही वीडियो ला देखे बर जुड़े रहो मया के बोली के साथ। मैं आप मन के साथ नारायण पांडे।